ഓം നമോ ഭഗവതേ വാസുദേവായ. ശ്രീമന്നാരായണീയം ദശകം 5. വിരാട് പുരുഷോത്പത്തി. വ്യക്താവ്യക്തമിദം ന കിഞ്ചിദഭവത് പ്രാക്പ്രാകൃതപ്രക്ഷയേ മായായാം ഗുണസാമ്യരുദ്ധവികൃതൗ ത്വയ്യാഗതായാം ലയം. नो मृत्युश्च तदामृतं च समभून्नान्यो न रात्रे स्थितिः तत्रैकस्त्वमशिष्यथा किल परानन्दप्रकाशात्मना. कालः कर्मगुणाश्च जीवनिवहा विश्वं च कार्यं विभो चिल्लीलारतिमेयुषी त्वयि तदा निर्लीनदा माययुः. तेषां नैव वदन्त्यसत्त्वमयि भोः शक्त्यात्मना तिष्ठतां नो चेत् किं गगनप्रसूनसदृशां भूयो भवेत् सम्भवः. एवं च द्विपरार्थकालविगदा वीक्षांसि सृक्षात्मिकां बिभ्राणे त्वयि चुक्षुभे त्रिभुवनी भावाय माया स्वयं. मायातः खलु कालशक्तिरखिला दृष्टं स्वभावोऽपि च प्रादुर्भूय गुणान् विकास्य विदधुस्तस्याः सहायक्रियाम्. माया सन्निहितो प्रविष्टवपुषा साक्षीति गीतो भवान् भेदैस्तां प्रतिबिम्बतो विविशिवान् जीवोऽपि नैवापरः. कालादिप्रतिबोधिताथ भवता सञ्चोदिता च स्वयं. माया सा खलु बुद्धितत्त्वमसृजद्योऽसौ महान् उच्यते. तत्रासौ त्रिगुणात्मकोऽपि च महान् सत्त्वप्रधानः स्वयं. जीवेऽस्मिन् खलु निर्विकल्पमहमित्युद्बोधनिष्पादकः. चक्रेऽस्मिन् सविकल्पबोधकमहं तत्त्वं महान् खल्वसौ. सम्पुष्टं त्रिगुणस्तमोतिबहुलं विष्णो भवत्प्रेरणात्. सोऽहं च त्रिगुणक्रमात् त्रिविधतामासाद्य वैकारिको भूयस्तैजसतामसा विधिभवन्नाद्येन सत्त्वात्मना. देवानिन्द्रियमानिनो कृतदिशा वातार्कपाश्वश्विनो वह्नीन्द्राच्युतमित्रगान् विधुविधि श्रीरुद्रशारीरकान्. भूमन्मानसबुद्ध्यहङ्कृतिमिळच्चित्ताख्यवृत्त्यन्वितं तच्चान्तःकरणं विभो तव बलात् सत्त्वांश एवासृजत्. जातस्तैजसतो दशेन्द्रियगणस्तत्तामसांशात् पुनः तन्मात्रं नभसो मरुत्पुरपते शब्दो जनित्वद्बलात्. शब्दाद्व्योम ततः ससर्जितविभो स्पर्शं ततो मारुतं. तस्माद्रूपमतो महोधचरसं तोयं च गन्धं महीम्. एवं माधव पूर्वपूर्वकलनाद् आद्याद्यधर्मान्वितं भूतग्राममिमं त्वमेव भगवन् प्रागाशयस्तामसाद्. एते भूतगणास्तथेन्द्रियगणा देवाश्च जाताः पृथङ्. नोषे गुर्भुवनाण्डनिर्मितिविधौ देवैरमीभिस्तदा.
त्वं नानाविधसूक्तिभिर्नुतगुणस्तत्त्वान्यमून्याविशन् चेष्टाशक्तिमुदीर्यतानि खडयन् हैरण्यमण्डं व्यथाः अण्डं तद्खलु पूर्वसृष्टसलिले तिष्ठत्सहस्रं समाः निर्भिन्दन्न कृताश्चतुर्दश जगद्रूपं विराडाह्वयं साहस्रैः करपादमूर्धनिवहैर्निःशेषजीवात्मकः निर्भातोऽसि मरुत्पुराधिपसमां त्रायस्व सर्वामयाद् श्रीहरये नमः गोपिकाजीवनस्मरणं गोविन्द